सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना में अबुल कलाम आजाद पार्क के करतन उद्घाटन। जस्टिस संजीव खन्ना आज सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश पद के लेतन शपथ। पहला चरण के चुनाव जे 13 तारीख के होवे वाला है, ओकरा लेल चुनाव प्रचार आज हो जायत खत्म। पैक्स चुनाव लेल नामांकन आज से। महाराष्ट्र में 6.5 टन चांदी के ईंटा पुलिस कैलक बरामद। लखनऊ आगरा एक्सप्रेस वे पर सड़क हादसा में संजय सिंह और उनकर जुड़वा बेटा सौरभ और गौरव के हो गेल दर्दनाक मौत। तीनों गया के रहे वाला हलन। जम्मू कश्मीर में आतंकी मुठभेड़ में सेना के जूनियर कमीशन अधिकारी के हो गए मौत। ट्रंप अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में 312 त कमला हैरिस 226 सीट प्राप्त कैलन। तिब्बत के आजादी लेल एगो युवा साइकिल से बोध गया पहुंचल। युवा के नाम जयमांग तेंजिंग है। इजरायली हमला में उत्तरी लेबनान में 20 त उत्तरी गाजा में 17 आदमी के है मौत के खबर। रूस और यूक्रेन एक दूसरा पर कैलन ड्रोन से हमला। मॉरिशस में फिन से बन सकहत प्रविंद जगन्नाथ प्रधानमंत्री। मुख्यमंत्री नीतीश कुमार बेलागंज और इमामगंज में चुनावी सभा के कैलन संबोधित। गया से पटना लेल चले वाला रेल अब रद्द न होयत। सभे ट्रेन गया जंक्शन से खुलत। पहले ऐसा अनेसा हाल कि 11 तारीख से रेलगाड़ी चाकन से खोलल जाए। बौद्ध मठ में संपन्न होल चीवर दान समारोह। आओ अब कुछ खेल के समाचार। राजगीर में आज से महिला हॉकी के लगत महाकुंभ। एकर शुरुआत आज रंगारंग कार्यक्रम के साथे होत। हॉकी मैच 10 दिन तक चलत। रोहित शर्मा के अनुपस्थिति में बुमराह कर सकत टीम के कप्तानी। पाकिस्तानी टीम 22 बच्छर बाद ऑस्ट्रेलिया से एक दिवसीय सीरीज ऑस्ट्रेलिया के जमीन पर जीतल। अमेरिका के कोको गॉफ पहले बेर जीतलन डब्ल्यू मैच। दोसर का टी20 मैच में दक्षिण अफ्रीका भारत के 3 विकेट से हरा दिलक। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि 13 तारीख से धीरे धीरे बढ़ सका है ठंडा। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।